दोस्तों शाहिद खोसो वर्क यूट्यूब चैनल के सभिनी दोस्तन के जेका भी पहिरीं प्यार आहे उन अर्ज़ु कंदुसि सब्सक्राइब करे छॾियो। ऐं अॼु तव्हांखे बहितरीनु ख़बर ॾियण वारो आहियां पंहिंजा वेरी ड्रामे जी। दोस्तों तव्हां ॾिठो त कीअं रुंडो बकियो हैदर वारनि जे मथां ऐं सावल जे साम्हूं त बाबा हिननि माण्हू मारिया आहिनि मुंहिंजे छोकिरे द शेर ऐं डिमफुल कोन मारिया आहिनि अकबर खान जा माण्हू, मां इन्हनि खे ॾिठो वग़ैरह वग़ैरह। इन जे मथां भलो बकंदो ऐं हिते त हैदर त सफ़ा ई टी थी वेंदो कावड़ में। सावल सभिनी खे रोके वठंदो, पछड़ी न करणु ॾींदो। बहरहाल हिते सभिनी खे गुमराह करे रुंडो नई गेम खेॾे वेंदो आहे पंहिंजे माण्हुनि जे मथां वज़न हटाइण जे लाइ। चवण जो मक़सदु इहो आहे त ड्रामे में नवां नवां मोड़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा। पंहिंजा वेरी ड्रामे जूं क़िस्तूं जीअं जीअं अॻिते वधंदियूं तीअं तीअं ज़बरदस्त बहितरीनु हाई लेवल जो ड्रामो थींदो वेंदो। छो ड्रामो अहिड़े मोड़ ते पहुतो आहे जिथां हाणे ड्रामे जा अॻिते चांस अञा व्यूवरशिप में वधण जा आहिनि। दोस्तों अॼु जो वीडियो पोइ आहे पंहिंजी पुॼाणी ते। अगरि अपडेट सुठी लॻे त शाहिद खोसो वर्क यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। तव्हां सां मिलंदासीं कंहिं ॿिए सुठे ज़बरदस्त धमाकेदार बहितरीनु वीडियोज़ में।